भाई अरे जी हम आसन को बहुत सुंदर। हाँ जी सुनबे कोई नहीं हमरा ब्याह जैसे हाँ कहले जे पुरानका धुन गावत भाई हम तो पहले कहले रहनी कि पुरानका धुन हो आ तू कहल आ कहत रह कि जे पार्वती जी कहत रहे त का शंकर जी से तो तू ओइजा का करत रहल ओइजा धनिया का पत्ता नोचत रहे। ध्यान दो ये व्यास में ये तू पहचाना गइल। भगवान कृष्ण भी कहले रहले कब जब लक्ष्य के महल बना देल गइल रहे काहे खातिर पांडव के पूरा जरा देवे खातिर तो उस समय में जोड़ल ना रहे ओकरा के मान बना के निकाल दियल गइल रहे। हाँ तो उस समय बलराम जी भी बात जानत ना रहले बाकी भगवान कृष्ण सब जानत रहले कि उ सब बाचल बारे जोन जोड़ल बा ओकरा में के नौकर चाकर जोड़ल हो। तो भगवान कृष्ण कहले रहले तब बलराम जी कहले कि अरे ओकरा देखे जाए के चाहिए वहाँ से मिले के चाहिए ओकरा के तसल्ली देवे के चाहिए। तो भगवान कृष्ण कहले कि सबसे दुनिया में अगर केहू के केहू बा तो माई हो आ उहो यदि जोड़ के मर गई तब केकरा तसल्ली देवे जइबो तब दुनिया में केहू के केहू ना हो। तो ब्यास जी पहले तोरा इहो जाने के चाहिए कि भाई हम पार्वती जी के कहनी हो बाकी अगर कुछो ना रामानंद सागर जी के वीडियो देख ली रउआ उहो में मिल जाई। तो जब लक्ष्य के घर बनल रहे जरावल गइल रहे उहो गरी भगवान कृष्ण इहे कहले रहले कि दुनिया में केहू के केहू ना होला। तो रउआ हमरा कहतन कि देखे गइल रह जितना रामायण गावे वाला हो सब का वजह देखे गइल रहले हो कि राम जी कहिया जन्म लिहले हो राम जी केका से शादी कइले हो देखे गइल रहले हो तो पढ़िए के नु कहता जी। तो हम उहे नु कहलिए जो शंकर भाई लिखल बारे कहतर के शंकर बिहारी जी और राकेश जख्मी राकेश जी से लिखा होते हम का विदेशी जाके हम कोनो चीन के राष्ट्रपति से लिखा कैल बनी का महाराज ये है माने देही में दम ना लुंगी आलम बा अड्डा डोला के दिखाओ तर अब बिरह के गीत गाओ तर ये कौन हो ब्याजी बुझाते ब्याजी के हनुमान बनावे के पड़ी हनुमान बना के पड़ी। चलिए अब तनी देखी बिरह के गीत कैसे होला कैसे सुनी चुटकुलो कहना वाला बाकी छोड़ी देखी तनी वो बिरह के गीत कैसे होला ई तनी देखी डांड डोला के ना होला। तो तनी बहुत एगो बिरहीन एगो अपना पति के याद में तरपतिया आ कैसे कहतिया कैसे पाचू भैया शंकर भाई कहतिया भी रही का कहतिया हरे आ जाए राजा आ जाए राजा कवन कसूर के दे तो बार साजा तोर पत बनी रोज रतिया राजा जी अले के सुतीले हम तो ई भइल भी रही के मतलब तो तनी आ जाए करे में म्यूजिक से आवत है।
तरपतिया आ कहतिया का कहती शंकर भैया कैसे लेके सुती ले हम तकिया हो लेके सुती ले हम तकिया शंकर भैया दिलीप बाबू औरतिया कहती है कि का बरखा जब कृषि सुखानी आ का करबो रुपया कमा के जब आ जाई लटकानी कहतिया का कहतिया जी आई बजल दी गइलो हमरा से कहि के माटी में मिले देहो ससुरा में रही के हे आई बजल दी गइल हमरा से कहि के माटी में मिले देहो ससुरा में रही के बहल जाता कैसे एकरा के छानी लगता कि पाग तोरी मोरनी जवानी छछन तो बाटे मोर जिया ए राजा जी ए सैया जी हरे की लेके सुती ले हम तकिया हो लेके सुती ले हम तकिया बोलो अरे बनल रहो जोड़ा बा अरे जे नहीं मोदी जी
चले के अरे त लेके सुती ले हम तकिया लेके सुती ले हम तकिया ये वर्ल्ड गौनाई के माने दे रहा है।